हमर साथ में है आज हमर सगा मुकेश राठिया जी। देखो, जय जोहार संगवारी। केदारनाथ के व्यू ऐसे है। बताओ तो मीना बाजार काबर कथे, मीना बाजार। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो कि अभी नवरात्रि के सीजन चलत हे, तो आज हम मन के सफ़र हे खरसिया शहर के, जो कि रायगढ़ जिला के एक ब्लॉक हे खरसिया। तो यहाँ आप मन ला बहुत अच्छा झांकी देखे ला मिली और यहाँ फेमस हे यहाँ के दुर्गा उत्सव। तो आज आप मन ला यहाँ के एक्सप्लोर कराबो और यहाँ के संग मा मीना बाजार घलो घुमाबो आप मन ला। तो संगवारी हो, आप मन मोर वीडियो ला पूरा आप मन देखू और एंजॉय करो आज के ब्लॉग ला। आप मन बर अतना कष्ट करके आए हन, देख सकत हो, आप मन बर सिर्फ वीडियो बनाए बर, ब्लॉग बनाए बर। तो आप मन प्लीज यार, आप मन पूरा देखो वीडियो ला और एंजॉय करियो आज के ब्लॉग मा। तो चलो संगवारी हो, आप मन ला दिखाए लेके चलत हन। वैसे अभी हम खरसिया शहर पहुँच चुके हन, तो आप मन ला आज दिखात हन कि यहाँ के झांकी कैसे हे और मीना बाजार कैसे हे तेला। तो चलो आप मन बने रहो। चलो संगवारी हो, अभी हम मन पहुँच चुके हन और हमर साथ में है आज हमर सगा मुकेश राठिया जी। देखो। जय जोहार संगवारी हो। तो आज आप मन ला एकर द्वारा भी देखे ला मिलही एकर ब्लॉग मा, और हम भी दिखाबो, हमरो चैनल में है। तो कुछ दो शब्द बोले हमर जनता जनार्दन मन ला। हमन खरसिया आए हन दुर्गा पंडाल के ब्लॉग बनाए बर, देखे बर घलो आए हन, ब्लॉग बनाए बर घलो आए हन मंगेश्वर संग। मंगेश्वर हमर सगा हे, तो एकर संग हमन घूमबो आज, पूरा शहर खरसिया दिखाबो आप मन ला, बहुत ज़्यादा मजा आही। तो वीडियो में बने रहो शुरू से लेकर एंड तक, ठीक है। तो चलो दिखात हन आप मन ला दुर्गा कैसे कैसे बने हैं, कैसे कैसे पंडाल सजाए हैं खरसिया में। तो चलो। संगवारी हो, पहुंच चुके हैं रायगढ़ चौक के दुर्गा पंडाल के पास। देख सकत हो यहाँ के दुर्गा पंडाल। हवन अभी चलने वाला है, कुछ पश्चात बाद पूजा चलत है। देखो यहाँ के दुर्गा पंडाल। देखो संगवारी हो, कतना बढ़िया सजाए हुए हैं खरसिया शहर ला। रोड के व्यू है, देखो। अभी तो संगवारी हो स्टार्टिंग है, आप मन देख सकत हो, आप मन ला आगे देखे ला मिलही। संगवारी हो, अभी आप मन देख सकत हो कि हम मन कहाँ पहुँच चुके हैं। ये केदारनाथ धाम देख सकत हो, केदारनाथ के व्यू इसमें देख सकत हो। और हम मन वैसे खरसिया सिटी में ही हैं, तो आप मन ला केदारनाथ के व्यू देखे ला मिलत होही। तो आप मन ला चलो एक्सप्लोर करात हूँ अंदर जाके, यहाँ के दुर्गा पंडाल दिखात हूँ और देखत हो केदारनाथ। तो चलो आप मन बने रहो। केदारनाथ के व्यू ऐसे है। अभी पहुंच चुके हैं केदारनाथ संग आप मन। ये है असलियत माँ दुर्गा पंडाल, यहाँ है, यहाँ से घुसना है अंदर। देखो भीड़ भी बहुत है और पूरा मेला लगे है जैसे है, देख सकत हो पूरा भीड़। देखो संगवारी हो, केदारनाथ अंदर जाए वाला इतना भीड़ है। चलो, अब प्रवेश द्वार पहुंच चुके हैं। देखो अंदर जाने का रास्ता। ओ my God, देखो यार कितना औसम है। अरे हम पहुंच चुके हैं। व्यू देखो, व्यू, व्यू, व्यू। ये देखो। यहाँ से प्रवेश करते हैं, देखो। नमस्कार सर। हो गया क्या? चलो। देखो संगवारी, ये है, ये केदारनाथ। पूरा गल जा रहा है। चलो, चलो, आगे बढ़िए, आगे बढ़िए। चलो, चलो। अभी पहुंच चुके हैं। बोलो दुर्गा माता की जय, आदिशक्ति माँ भवानी की जय, कालरात्रि की जय, बोलो दुर्गा माता की जय। देखो संगवारी हो, अंदर के व्यू, इतना स्पेशल यार। ये केदारनाथ धाम। संगवारी हो, अभी मैं पहुंच चुके हूँ रेलवे स्टेशन के दुर्गा पंडाल के पास। आप मन देख सकत हो। चलो, आप मन लेके चलत हूँ और यहाँ के व्यू दिखात हूँ। आप मन बने रहो और देखत रहो। चलो संगवारी हो, रेलवे स्टेशन खरसिया के दुर्गा पंडाल देखो, यहाँ के डेकोरेशन देखो यार, कितना मनमोहक है। चलो, आप मन ला अंदर लेके चलत हूँ, बने रहो आप मन। बाहर के व्यू देखो यार, प्रदान करिएगा। यानि कानि च पापानि जन्मार्पितानि जातानि सर्वत्र। चलो, आप मन अंदर लेके चलत हूँ। नवरात्रि। तो दोस्ती हो, अभी हम मन पहुंच चुके हैं मीना बाजार। आप मन ला एक बार यहाँ के व्यू चेक करो गाइस, व्यू कैसे होथे। देखो, अभी पहुंच चुके हैं मीना बाजार और आगे लेके चलत हूँ आप मन ला और दिखात हूँ, यहाँ से शुभारंभ होथे, स्टार्ट होथे। तो चलो संगवारी हो, देख सकत हो पूरा दशहरा टाइप भीड़ है और रावण के पुतला बनत हे वो आगे, देख सकत हो आप मन ला दिखत हे। और माहौल तो बहुत अच्छा खासा है। उत्सव, चलो अंदर प्रवेश कर। खास बात का है संगवारी हो बताओ, देखो यहाँ पुलिस सहायता केंद्र भी बने हुए हैं। तरह तरह के मेला में लगे हैं, टिकली फुंदरी गर्ल्स मन बर ज्यादा है यहाँ। अभी आप मन देख सकत हो, ब्रेक डांस झूला के पास पहुंच चुके हैं और यहाँ के टिकट कितना है, ओला हम मन जानबो हमारे आंटी जी से। टिकट कितना है? 50 रुपये। देखो, यहाँ के टिकट बहुत ज़्यादा है, काबर कि माहौल भी बहुत ज़्यादा है। 50 रुपये का। यहाँ के टिकट 50 है और ये वाला झूला के रेट जानबो। चलो, आगे आप मन देखत रहो और लेके चलो। और एक बार नज़र दिखा दीजिए। देखो संगवारी हो, एक देख, और एक नाव वाला, नाव वाला। चलो आप मन यहाँ के कितना प्राइस है, ओला आप मन ला देखा। यहाँ नाव वाला झूला के प्राइस है 40 रुपये। देखिए भैया, नोट गिर रहे हैं अभी। कहाँ से हो भैया? कहाँ से हो? बिलासपुर से। हाँ, तो भैया बोलत हे संगवारी हो कि बिलासपुर के हन बोल के। और चलो आगे। और अभी संगवारी हो देख सकत हो ये आकाश वाला झूला, और बहुत अच्छा झूला थे। तो संगवारी हमर में बजट कम है ना, तेकर चलते हम झूलत उलत नहीं हन। काबर कि खवई पियई ला ज्यादा दे, एक गो झुलाई उलाई फालतू के खर्चा है। टिकट ना पूछो। ये वाला भी है हमारा आकाश झूला के रेट देखो 50 रुपए है। बाकी 40 में झूलथन हमन। चलो आगे आप मन ला देखा। यहाँ हमला तो बहुत अच्छा लगा है संगवारी हो। और चलो हमार सगा मुकेश राकेश से भी जानथन कुछ। चलो यहाँ के कुछ एक्सपीरियंस बताओ हमार सब्सक्राइबर मन ला। एक्सपीरियंस बताओ, एक्सपीरियंस। चलो, चलो। संगवारी हो, अभी हमन मीना बाजार में आए हैं, तो काफ़ी मज़ा आथे हमन ला। अगले साल से ज़्यादा मज़ा आथे ए साल। काबर ए साल फुल भीड़ है, फुल माहौल है। और लेकिन थोड़ा सा बारिश बिगाड़ दे रहिस हे, काबर के 3 बजे, और वो 3 बजे से लेकर 5 बजे के बीच बहुत ज़्यादा बारिश होत रहिस हे। ये रंगोली वाला है। रंगोली, अच्छा, रंगोली। चलो, अब आगे, आगे, आगे का कुछ आगे ना बोला था। रंगोली में शूटिंग चलत हे का भाई? हाँ भैया। आज झूला तो देखा था ना, बहुत सारा चीज आ है मीना बाजार में, और भीड़ का पूछो मत, बहुत ज़्यादा भीड़ है। और एक बार मंचूरियन वाला के रेट, मंचूरियन खाए के मन करत हे त। हाँ, बटाटा पूरी, पाव भाजी, टिक्की, मसाला डोसा, बटाटा पूरी, दुनिया भर के खाए के सामान आया है। तो रेट जानते हैं, रेट, रेट, रेट। कितना रेट है मंचूरियन का पूछ? मंचूरियन के कितना रेट है भैया? 40 रुपये बड़े भाई। 40 रुपये प्लेट। अउ का का मिलथे तुम्हारे दुकान में? अच्छा, देखो। चाउमीन, मंचूरियन, भेल पूरी, पाव भाजी, मसाला डोसा, अउ बहुत सारा चीज खाए के सामान बनात हे भैया मन। हाँ, इधर का आएगा? गेचवा सही दिखथे। मंचूरियन है, गेचवा का दिखथे। मंचूरियन है का? हाँ। हाँ? चाउमीन। एकर नाम चाउमीन है संगवारी हो, मोला नाम पता नहीं रहे, काबर कि मैं कभी खाओ नहीं। अउ एक अथी देखो, साबुन वाला। ए। साबुन का। हाँ, ये दे, मजा है। आइए, आइए, चूड़ी गेम लगाइए, खेल के जाइए, 20 की 5, 20 की 5। एम.के. राज, ग्राम हनुमानगढ़, देवगढ़ से। फंसाबो तो दे दे 100 रुपया ला। हाँ, हाँ, हैं? हाँ। ये भैया 100 रुपया दी, मैं फंसाने वाला हूँ अभी। सही कहा तुमने? हाँ, सही मजा आएगा। 100 फंसाएगा, 100 मिलेगा, 50 फंसाएगा, 50, 10 फंसाएगा, 10 मिलेगा। अच्छा। 20 की 5 रिंग। 20 के 5 रिंग। तो भैया 20 के 5 रिंग देथे। तो खेलबो यार कि नहीं खेलबो? नहीं खेलन गा यार, इसने हमारे बजट कम है। दिखा, मतलब पैसा कम है। अब ये देख सकते हो, पुलिस वाला भैया मन इतनी खातिर सिक्योरिटी पर पूरा सुरक्षा लगे हो करा गेट में, पुलिस वाला भैया मन है। तो सब तरफ लेडीज मन के सामान, मनिहारी सामान और मन, क्या कहते हैं? मनिहारी, मनिहारी सामान और मीना बाजार, मीना बाजार के मतलब है कि मीना, मीना, मीना मतलब महिला के नाम में रखा गया है। हाँ। और ज्यादातर मीना महिला मन के सामान। हाँ, हाँ। महिला मन के सामान ज्यादा मिलथे मीना बाजार में। बहुत पुराना वर्ड है मीना बाजार। तो मीना बाजार में ज्यादातर महिला मन के सामान देखे बर मिलथे। अउ अभी पता है आप मन ला ठंड के दिन आत हे, अउ ठंड के दिन में आप मन ला का के जरूरत पड़थे जानत हो? Sweater, sweater. Sweater, sweater के दुकान घलो हे करा लगे हे, एक अति दिखाओ। अउ देख सकत हो रंग बिरंग के दुनिया भर के स्वेटर करा दुकान लगे हे ओकर। अउ भैया करा जाने के कोशिश करथन एकर रेट वेट किसे किसे। भैया, हाँ, स्वेटर किसे किसे रेट लगा है भैया? 500 रुपये के तीन, 500 के दो। 500 रुपये के तीन? 500 के दो। 500 के दो, दो प्रकार के चलत हे। त किसे किसे स्वेटर रखे हस, कि लइका मन के स्वेटर, कि बड़े मन के स्वेटर, कि डोकरा मन के स्वेटर, कि सियान मन के, जवान मन के, किसे किसे स्वेटर रखे हस? लड़की लोग का है 500 रुपये के तीन। लड़का लोग का स्वेट शर्ट मिल जाएगा 500 रुपये के दो। अच्छा, तो कहाँ से आए जाते हैं? अंबिकापुर। अंबिकापुर? अच्छा। भैया अंबिकापुर से आए हे, दुकान लगा हे हमर खरसिया में। अउ इधर दुकान में दुनिया भर के स्वेटर हे, लड़की मन के स्वेटर हे, लइका मन के स्वेटर, डोकरा मन के स्वेटर, देख सकत हव। के स्वेटर हे। ले। चलो। आप मन के का नाम हे? कृष्णा। कृष्णा। भैया के नाम कृष्णा हे। हमर चैनल हे मगेश्वर राठिया, चैनल ला सब्सक्राइब कर देबे, ठीक हे? दो ठो हे, मुकेश राठिया। मगेश्वर राठिया लिख दे यूट्यूब में या मुकेश राठिया, दोनों में एक ठी में अपलोड होही, लेकिन एहर एकर में होही, ठीक हे? अउ सब तरफ तो लेडीज मन के सामान भरे पड़े हे भाई, हमर लिए सामान कुछ नहीं दिखत हे, सब लेडीज मन के सामान। तो संगवारी हो, यहाँ तरह तरह के अचार भी बिकत हे। देखो, राजस्थानी टेस्टी अचार। कहाँ से हो भैया? एक बात, कहाँ से हो? भिलाई से। भिलाई? हाँ। ठीक है। देखो, तरह तरह के अचार। हाँ, क्या क्या प्रकार का अचार है? कितना प्रकार का है? ये कई प्रकार का है। ये आम है, नींबू है, कटहल है, करेले का है, आंवले का मुरब्बा है, बेल मुरब्बा है, आंवले का कुंदा है, अमरूद केरी है। प्राइस कितना लगाए हैं? प्राइस? 80 रुपये पाव है सर। ठीक है, कोई सा भी 80 रुपये। सारे एक ही रेट है सर, 80 रुपये पाव। 80 रुपये पाव, बढ़िया है भैया। चलो, देख सकत हो आप मन, बहुत अच्छा अच्छा अचार हे कहा। देखो। आइए, देखिए, आगे अचार, आगे अचार। आइए, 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 आइए भैया का अचार के पास। संगवारी हो, एकर का जानवर बिकत हे यार, समझ नहीं आत का जानवर हे, रेंगथे अपने अपन। ये देखो, ये देखो। देखो। क्या है भैया, क्या है? अरे हाँ, चूहा है, चूहा है भैया, चूहा बेच रहे हैं यहाँ पर। एकदम मतलब डिजिटल चूहा है, इलेक्ट्रॉनिक चूहा है यार, एकदम मतलब डिजिटल। एमन का पूछे, एमन का, चलो, चलो। भाई लोग, एक ठो सवाल आप मन से। हाँ ना, कहाँ जाते हो भाई? आओ ना। तो संगवारी हो, आप मन देखा नाम से स्टार्ट करो। हाँ। हाँ, ये मीना बाजार के नाम कैसे पड़िस, बताओ तो। मीना बाजार काबर कथे मीना बाजार? यहाँ एमे मस्त झुलवा उलवा लगथे, बढ़िया खिलौना उलौना आथे, खाए वाए के आथे, तेकर बर यहाँ मीना बाजार कथे। बाजार में निकलथे त। मीना, मीना लड़की के नाम से काबर पड़िस, जाना? ओला तो नहीं जाना चाहिए। नहीं जाना। मजा आथे कि नहीं? कहाँ के हस? का नाम? उसे के लगे। उसे के लगे। का नाम? प्रभात यादव। अच्छा। हाँ। अपन अपन नाम बताओ हमारे। अच्छा, तोर नाम बता दे। अउ कोई? देखो भाई, तोर सवाल। मजा आथे कि नहीं आथे? चला बता। मजा आथे ना। मजा आथे ना? पिछले साल से ज्यादा मजा आथे। हाँ। बहुत, बहुत, बहुत। तो संगवारी हो, मीना बाजार ला तो कोई बता नहीं सकत हे काबर मीना बाजार पड़िस, देखो जी, लोग पूछा था। देखो संगवारी हो, अभी हमन ला मोर यूट्यूब चैनल के नेम बतात हूँ और सब्सक्राइब करत हन एमन के मा, भाई मन के मा। देखो, देखो, आप मन भी सब्सक्राइब नहीं करे हो तो जरूर सब्सक्राइब करो। ये देखो, ये तो नीचे में। ये नीचे में है। हाँ। आगे। सब्सक्राइब। देखो। आप ना हमन सब्सक्राइब, चलो, कर दे हन। संगवारी हो, बहुत अच्छा झूमर मिलत हे, देख सकत हो, होम डेकोरेशन बर। देखो, ये कहा झूमर। अभी हमन मोर सब्सक्राइबर मन मिल गए हैं, ओला आप मन से मिलाना चाहत हूँ और अच्छा लगथे जो भी सब्सक्राइबर मिलथे तो हमला। तो चलो भाई मन से मिलवाओ यार। देखो, ये है हमर सब्सक्राइबर मन, भाई मन, और कहाँ से हैं ओला आप मन जानो, कहाँ से हैं तेला। हम चलो। एड़ू से, एड़ू से हैं हम लोग। और मंगेश्वर राठिया जी भैया बहुत अच्छे ब्लॉगिंग करते हैं, वीडियो वीडियो अच्छे से बनाते हैं, तो इसका चैनल को सब्सक्राइब करो और शेयर करो और लाइक वाइक सब कर दो, दबा दो भैया। तो संगवारी हो, ऐसने ना मिलथे कहीं भी मेला वेला कुछ भी जगह में, तो बहुत अच्छा लगथे मोला। और चाहत हूँ कि मैं और मोर ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइबर बढ़े और सब जाने, एक नहीं पूरा सब जाने, पूरा दुनिया के। तो चलो, अभी फाइनली हम मन पहुँच चुके हैं खरसिया के बस स्टैंड। देख सकत हो पुराना बस स्टैंड। तो यहाँ बस के आप मन ला माँ दुर्गा के झांकी और प्रतिमा दिखात हूँ। तो चलो आप मन ला लेके चलत हूँ और पीछे देख सकत हो डेकोरेशन बहुत अच्छा है। तो चलो आगे बने रहो और देखत रहो संगवारी हो। काफ़ी अच्छा है। और चलो देखत हो आप मन, आगे लेके चलत हो आप मन ला। यहाँ पे झांकी है बहुत अच्छा अच्छा। सेल्फी पॉइंट म का चीज के लुक दे हैं, ये देखो, एक सेल्फी आप मन ले सकत हो। देखो, अमिताभ बच्चन और रसीद देथे, चेक देथे। ये देखो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग अतना ही रहिस हे। आप मन ला कैसे लगिस, आप मन जरूर कमेंट बताओ। और यहाँ के मीना बाजार बहुत अच्छा रहिस, हमला बहुत अच्छा लगिस और खूब एंजॉय करेन। और चलो, हमर सगा जी से जानथन कैसे लगिस, तेला बताएं। चलो। मजा आइस हमन ला, हमन बहुत ज़्यादा घूमेन अउ एंजॉय करेन। और थोड़ा सा बारिश के वजह से, थोड़ा सा कीचड़ कीचड़ की वजह से थोड़ा सा खराब लागत रहिस, लेकिन सब बढ़िया है, मस्त, मजा आइस। बाकी चार्जिंग कम है मोर मोबाइल में, तेकर लिए और शूट नहीं करत हन, तो अभी डायरेक्ट हम घर चलबो। अभी टाइम भी हो गिस हे सोए के, तो चलो, आज के ब्लॉग अतना रहिस हे। अच्छा लगिस तो please like, share, comment, subscribe करे ला झन भुलाहू। जय हिंद, जय भारत।